बलरामपुर के सरनाडीह चौक म कपड़ा के दुकान म लगे आगी ले 10 से 12 लाख के नुकसान होए के अनुमान घलो लगाए जात हे। बलरामपुर के सरनाडीह चौक म एक कपड़ा के दुकान म काली शॉर्ट सर्किट के कारण आग लगे के घटना सामने आइस हे। बिहनिया 4:30 बजे दुकानदार ला तीर तखार के लोगन मन सूचना दे के बतइन कि ओखर दुकान म आग लग गे हे। आनन फानन म दुकानदार तुरते दुकान पहुंचिस, लेकिन तब तक के ओखर सारा कपड़ा अउ दूसर सामान जल के राख हो गे रिहिस हे। दुकानदार के भाई ह बतइस कि दुकान में करीब 10 से 12 लाख रुपए के सामान रिहिस हे अउ 70,000 रुपए नकद घलो रखा रिहिस हे। घटना ये, सुबेरे हम लोग को 4:30-5 बजे पता चला कि कपड़ा दुकान में आग लग गया, फोन किए और तब तक हम लोग आए, पहुंचे, देखे तो सारा जितने दुकान का था, सारा चीज जल चुका था पूरे, और नुकसान लगभग 10 से 11 लाख रुपए का समथिंग नुकसान इसमें हुआ है, जिसमें कुछ कैश भी पैसा था और बाकी जितना जो बना हुआ था दुकान का, वो सब सारे जल चुका था। दूसर कोति बलरामपुर थाना के उप निरीक्षक ममता केरकेट्टा ह बतइन कि घटना के बारे में अभी भी कारण के जांच करे जात हे, काबर कि वैसे तो शॉर्ट सर्किट कारण बताए गे हे, लेकिन एखर अलावे भी कोनो दूसर शरारत यदि पीछे होही तो ओखर भी जांच करे जाही। कल रात्रि में सरनाडीह चौक में प्रदीप सोनी के कपड़ा दुकान कृष्णा ड्रेसेस में आग लग गई थी। प्रार्थी द्वारा आज सुबह रिपोर्ट दर्ज कराई गई। रिपोर्ट पश्चात पुलिस स्टाफ द्वारा घटनास्थल पर पहुंचकर घटनास्थल निरीक्षण किया और पंचनामा तैयार किया गया है, जिसमें पंचनामा में प्रार्थी और गवाह द्वारा 10 से 12 लाख का नुकसानी होना बताया गया है। पंचनामा तैयार किया गया है और आगे की कार्यवाही की जा रही है। घटना के बाद से तीर तखार के लोगन मन ला सुरक्षा के खातिर बताए गे हे कि तिहार के दिन म शॉर्ट सर्किट के अलावा भी दूसर कोई घटना होथे तो पुलिस और फायर ब्रिगेड के तुरंत मदद ले जाना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।